बाबू। हाँ। भैंस तो ठीक सै, धार धूर कितनी की दे सै यार? पूरा 16 किलो दूध है। अच्छा। हाँ, दोनों टाइम कढ़वा के देख्या था मन्नै। फिर तो सुथरा काम चाल जाएगा बाबू अपणा। और के। अच्छा, न्यू कहूँ था बाबू मैं, एक बात थोड़ी मन्नै बुरी लाग गई आपकी, कहण का हक तो कोनी पर कह दूँ के? बोल। देखो बाबू, हम तो आपनै बेरा आपके छोटे भाई के बाळक हां, अर वे आपके फेर भी अपणे हैं बाबू। बेटा, उन नाती सग्यां का कोई फर्ज निभाया है। अर खबरदार, आगे तै या बात कह दी तै, अपणे बाळकां तै ही फालतू मानूं मैं तन्नै। फेर भी बाबू, म्हारे तै पहले वे हैं थारे, देख्या कोन्या क्यूकर बुरा लाग गया उननै। अर बुरा तो लागणा ही था, थम इतनी अहमियत ना दिया करो म्हारे तै। तो बेटा, जो साचा हो ना, ठीक हो, उसे की अहमियत बढ़ाई जाया करे। या बात तो मैं मानूं बाबू, पर म्हारे खातर तो वो ही बहुत सै कि आपका आशीर्वाद साथ है और आप साथ हो, और कुछ ना चाहिए। ठीक सै, चाय प्या दे। हाँ, ल्याऊं बणा के। चिंता मतना कर क्यां ए चीज की भी। चिंता तो के है बाबू, थोड़ा अच्छा कोनी लाग्गै। वे न्यू सोचेंगे, इनके धोरै बैठे रहे, इन तै बात करता रहे, सारी चीज इननै दिखावै, हमनै किमे समझता ए कोनी। ते बेटा, तू लायक सै, अर वो नालायक, ज्यां तै इतना आगे रखूं हर चीज में। इतने सुरेश की रोटी घाल दी थी? हाँ माँ, घाल दी, खा ली थी। माँ, बेबे, थारी भी बणा द्यूँ के चा? बाबू चा की कह है। वो सै उसकी बणा दे, हमनै जरूरत ना सै। वो तो बेरा ना कुणसी चोटी घोळ के पै राखी सै, हमनै भी अपणे बस में करणा चाहवै है के? अरे एक बात बताऊं तन्नै, मन्नै भी चाय बणाणी आवै सै, मैं बणा के दे दूंगी माँ नै। फिर के हो गया तो, थम के न्यारी बणाओगे, मैं भी उसी ए बणाऊंगी। ओहो माँ, सुणी कोनी न्यारा शब्द? इब या न्यू चाहवै सै, इसकी न्यारी रसोई कर द्यो। ना ना, मैं न्यू ना कह रही, मैं तो बस न्यू कहूँ हूँ, चाह तो चाय हो, चाहे मैं बणाऊँ चाहे बेबे बणावै। तो ठीक सै, तू अपणे सुसरे की बणा ले, हमनै जरूरत ना सै, हमनै पीणी होगी तो बणाणी भी आवै सै। माँ, मेरी के गलती है? थम मन्नै क्यां तै सुणाण लाग रहे हो? अर हमनै तो बाबू भी समझाया है कि बाबू म्हारे तै पहले वे हैं थारे, थम उन ठीक सै जे बे, तू अपणे सुसरे की सेवा कर लिया करे, मेरी सेवा करण नै मेरी बहू सै। आए समझावै थी, तो म्हारै आगे समझावै, पीछे तै के समझाया करे तू? इतने लपोसे तारै सै, के समझावै थी या? ना माँ, इसी कोई बात कोन्या। इब मैं के करूँ? बाबू के दिमाग में जब ये बात बैठ रही है तो। बाबू के कोनी बैठ रही, दिमाग में तो तेरे है। अर वा तू बाबू नै सिखावै सै, अक इनके गेल न्यू करया कर। चट भी तेरी है अर पट भी तेरी है। माँ, इसी बात क्यों कर रही है? मैं कदे थारी सेवा में कोई कमी छोड़ू हूँ? जो कहो वे सारे काम आगे होके करती रहूँ हूँ, और के करूँ? मैं तो तन्नै क्यां ए काम की कहती ए कोन्या। अरे काम करण नै बहू आ रही सै। काम तो करेगी, रोटी नहीं खावै सै उरै फ्री की। हाय, फ्री की क्यां तै खाऊं हूँ? मेरा आदमी के कमाता कोन्या? ओहो, कमाता कोनी। तेरा आदमी कमांदा तो होगा। यो घर, या जमीन जायदाद, या तो म्हारी सै, थारी थोड़ी न सै। बेबे, मन्नै तो कदे थारा म्हारा सिखाया ही ना। अर माँ, तू के कह, बहू आ रही है मेरा खाणा बणाण नै? इस तै पहले तो मैं आई होगी। क्यों, मैं बहू ना हूँ तेरी? ठीक सै जे बे, आई थी ना, इब तो मेरा बहू सै करण आळी, और जरूरत ना सै मन्नै तेरे काम की। ए जीजी, जा तू दिमाग खराब ना कर, कर ले। अर वो तो है ना, भला है माँ का, जो तन्नै रसोई में बड़ लेण दे है, ना छोह में आ जा नै, जद या मन्नै भी पैर कोन टेकण दे, जा। देख्या माँ, कितनी सूधी बणै थी, हैं? मैं सोची भलाई ले लूँ रे तेरी। ठीक है, ये ढूंढ रहे थे, तेरे बाबू नै वो कर रहे हैं मुट्ठी में। अर देखिए माँ, इब धार कितनी काबू में राखेगी, घी काढ़ेगी वो भी न्यारा राखेगी। अर हमनै तो इसतै मांग मांग के दूध लेणा पड़ेगा, अक दिए एक कप घाल के नै। ठीक सै, मरण दे नै। प्रिया, किस तरह उदास बैठी है आज? के करूं, बाबू नै चा की कही थी, मन्नै माँ तै अर बेबे तै भी बूझी, मेरा तो फर्ज बणै सै ना। न्यू बोली, हमनै जरूरत कोनी तेरे हाथ की चा की, अर मेरै बहू आ रही है। ये कौन सी बात हुई? मैं भी तो उनकी बहू ही लागती होंगी। यार, मन्नै बाबू तै कही थी यार, इनकै आगै ज्यादा प्यार ना दिखाया कर, पर बाबू समझता कोनी यार। ठीक है, बाबू तो ना समझता, लेकिन बेरा है, इन बातां का बहुत बड़ा असर पड़ रहा है घर के ऊपर, अर यो ठीक कोनी। अर समझै यार माँ भी कोनी यार। माँ तो कोनी ही समझै, जद तो ये बात हो रही है। अर गलती बाबू की भी सै, बाबू नै अपणे तै इतनी अहमियत ना देणी चाहिए। आखिरकार बाबू के सगे तो वे ही हैं। या बात तो है यार, मैं तो या बात कहूँ ही था, पर के करां यार, समझ में कोनी आता मेरे। मन्नै भी न्यू लागण लाग जा है, कदी ये न्यू सोच जा, ये चाचा के हैं और देख इननै के सिर पर चढ़ाए हांडै है। न्यू तो सोचैं ही हैं, सोच के जावेंगे, जब तो ये बात बण रही है। समाधान क्यों कोनी प्रिया? समाधान तो है, बाबू समझ जा तो एक बार। हाँ, या बात तो सही। अर मन्नै तो बाबू तै थारै आगै कह दी थी कि हमनै इतना बढ़ावा ना चाहिए बाबू, बस हम एक घर में रह रहे हाँ, वो ही बहुत है म्हारे खातर तो। कोई बात कोनी, तू चिंता ना करे, मैं करूँगा बाबू तै बात। ठीक है, कर लियो, रोटी ला दियो घाल के। हाँ, रोटी घाल ले जाई फटाफट। सुणै है के? क्या लग रही है? किमे ना, रोटी बणाई है, बताओ। मैं न्यू कहूँ था, मैं उठ जाऊँ एक बार शहर कानी। के काम आ गया? काम के, डांगरां खळ बिनोले ल्याऊंगा और के काम होता। ठीक सै तो न्यू करो, जेठ जी ने गेल्या ले जियो, एकले तो परेशान हो जाओगे। यार प्रिया, किसका नाम ले है, तन्ने लाग्गे हो जाओगा। जावे तो कोनी गे, मन्ने बेरा है, पर के बेरा टोकोगे तो चला भी जा। देख ले, जाणा सै, नहीं कहोगी तो कह दूंगा मैं तो उन्हें, भीतर ही पड़्या होगा। ठीक सै, कह दियो। अर घणी वार हो तो रोटी घाल दूं, रोटी खा के चले जाओ। ना ना, आके खा लेंगे रोटी तो, जाऊंगा रहूंगा, इतनी देर लग। ठीक। या तो ये ठीक कह गए हैं, किसे जावे हैं वे। अर जब ए बाबू इतना फर्क करे है, जब दोनों भाई बराबर मिलके काम करे है, तो बढ़िया गुजारा ना हो जा। भाई। हाँ, बोल। आ जाओ, शहर में चाल आवां एक बार। के ल्याओगा शहर में? डांगरां का ल्यावां खळ बिनोले किमे। मैं क्यों ल्याऊं भाई, चल्या जा तू। बाबू कहवै तो है अक मैं किमे करदा कोनी। तो भाई बाबू जब भी तो कहे किमे करदा कोनी, जदे तो बाबू कहे किमे करदा हो तो बाबू कहवे ही कोनी। जब थमने नू बेरा मैं किमे करदा ए कोनी, तो क्यों टोक्या करो मन्ने? है भाई, नू खाली पड़े कितने दिन काम चलेगा? ओ भाई, मेरा तो चाल जाओगा, तू तेरी देख। ठीक सै, सही कहो थी वा कि कोनी जाओ, वो कोई फायदा कोनी उसते कहने का। ज्ञान ना देवे, काम कर ले अपना। जगह ने। ओहो, गर्मी का भी तोड़ कर राख्या सै राम जी ने। कित घूम आई तू? कित जाऊं थी, वो सोनू होर के पीली आ रहा था, वो देख के आई सूं। फिर घर ने दो दो बहू रही, कोई सी मेल ले जावे। के ले जाऊं है, डिम्पल ना काम बतेरा सै, ठाली कोना थी वा। फिर प्रिया ने ले जाओ, प्रिया ठाली थी। क्यों ले जाऊं? मन्ने ओट राखी सै। तू ये बूझ कर लिया करो कि मन्ने जरूरत कोना। ये सोच ना बदल ले। बदल राखी सै। जो अपना हो सै ना, वो ही अपना हो है। तू तो बावली हो रही है, दोनों ने बराबर रखा कर। न्यू थूक लाए कालजा सीळा कोन्या होता। बहुत बढ़िया सै। तू ये राख लियो ना, बहू, बहू। बाबू। हाँ बेटा। मैंने को 25,000 रुपये लिए आपके अलमारी में गए। के काम हो गया था? किमे ना बाबू, ये डांगरां खळ बिनोले वे लेके आने, शहर में जाऊं हूं और के करूं? ठीक सै तो जाके ले आओ। ले आओ नहीं बाबू, मैं अकेला ही जाण लग रहा हूँ। एकला जा है, उसका के हो रहा है, उन्हें भी ले जाओ गेले। बाबू, तमने बेरा है, पीछे बाड़ा में बैठा है, फोन चलावे बैठा। अच्छा, तू ए तो काम करे सै, वो तो ठाली बैठा है, अपना काम निपटा के बैठा सै। जा बेटा तू, और थोड़ा ले आइए, घणा परेशान होने की जरूरत ना है। ठीक सै बाबू। ये तू नू कहो थी ना, कि इसकी मेरे क्यों ले है, सारा काम एकला करे बेचारा घर का। हाँ, तन्ने तो यो करता दिखे सै, के प्रिया करती दिखे सै। मेरे बहू बेटे तो तन्ने ठाली बैठे दिखे सै। ठाली तरह वही है वे, कदे देखा काम करते हुए? ना, उनके नाम का तो बाबा जी कर्जा सै। बाबा जी कर्जा सै। तेरे गैल तो माथा मारना ही मूर्खता सै। क्यों मारया करे जब माथा? अपने लाडले बहू बेटा तै बतलाया करे। लाडले तो मेरे दोनों ए हैं, और आज उसने मैं बताऊंगा। मेरी छूट का नाजायज फायदा ठा रहा है वो। सुरेश है, ओ सुरेश। बाबू रुक्का मारे सै, अर उनने सुनी भी कोनी। इसा के करन सै? मैं देखूं सूं जाके। हाँ, अरे पीसे की चिंता ना करे तू, मेरी माँ पै ले लूँगा। सुनो के, बाबू रुक्के मारन लाग रहा, सुनी कोनी के? मेरे तै कद रुक्के मार लिए बाबू ने? हाँ, तो तू उरे बैठे फोन चला ले, तन्ने क्यों सुने थी? कितनी रुक्के मार लिए। चल। चल, बाबू बेरा नी के कहोगा। के करता रह गया इब तई? आ जाएगा, सब्र रख थोड़ा सा। हाँ बाबू, के कहो था? ए भाई, किमे शर्म सै, इतना बड्डा हो रहा है, मन्ने शर्म आण लग जा तेरे तै कहते आणा किमे। इब के कर दिया मन्ने? वो भाई कहता कि बाजार में चाल मेरे गैल, खल ल्याणा है, चल्या नहीं जा भाई तू। तो बाबू मैं क्यों जाऊं? खाण ना तो वो और काम करण ना हम। अरे कितना बोझ हो जा है, एकला क्यूकर गाड़ी में पटकेगा वो? बाबू, सब क्यां का चौधरी तो वो बना राख्या और काम करण ना हम दोनों। सही कह सै छोरा, सारी चौधर तन्ने उसके हाथ में दे राखी सै। ये तेरी अलमारी में तै पट दे ने 25,000 रुपये ले गया। के बेरा 25 की जगह 30 ले गया होता है। मन्ने एतबार सै उसके ऊपर। हाँ, एतबार सै। यो एतबार तन्ने अपने छोरे पे तो कोन्या करे आज ताई कदे। इन तै देना देवे तू किमे भी। ना, यो सही इस लायक है, हमेशा फालतू जगह पैसे खर्च करे है यो, और वो कदे ऐल फैल ना करता। ओहो, उस पर तो तन्ने इतना भरोसा सै, यो फिर भी तेरा जाम्या ओड़ सै। अरे हाँ, मैं जाणू सूं इन्ने, मेरा जाम्या ओड़ सै यो, पूत के पां तो पालणे में दिख जाया करे। बाबू, तन्ने बेरा ना तेरा जाम्या ओड़ा हूँ, तो आखिरी में जाम्या ओड़े काम आया करे। माँ, या तो बाबू ने ना दिखती, मैं तो बुला के ल्याई सूं इनने, अक बाबू रुक्का मारे सै, पर बाबू म्हारी एक भी ना सुणता। चलो, भीतर चलो। न्यू क्यूकर सुन ले, इन्हें तो भाई हो दिखे सै। यो तो था ए था के मैं, या भी इस तै दो चंदे बाद लिकड़ रही, देख क्यूकर चपर चपर बोल रहा सै। ठीक बोले सै, और अपने हक ताई तो सब बोले हैं। ताई बोल रहा सै। अपनी आंख्यां आगे कौन दूसरे का मान सम्मान देखेगा, जिसकी कदर भी कोन्या। तो काम करे तो कोई छोटा बड्डा ना होया करे, के हो गया उत रुपये दे दिए थे मन्ने। अच्छा, तू इन्हें क्यों ना देवे? पाछली बारी 5000 रुपये दिए थे, याद सै तेरे, बस मैं कढवाया था यो। तो वो हादसा तो के बेरा की गेल्या हो जा, जानबूझ के तो थोड़ी ना गिरका था किते। ध्यान तो ना रखता जब। हाँ। सारी हाण छोरे के सर होया रहेगा। तने तो कमी काढणी आवे सै। चले आ जाऊं सूं, बैंडती रह। बस साची कह दी, इसी आंख मां आंगली मार दी, वक्ती ना फेरे। प्रिया, रोटी घाल ले। आ गए सै तावले? यार, गाड़ी कोनी मिली आज, के करां, कल जाणा पड़ेगा दोबारा। ठीक सै, हाथ मुंह धो लियो, मैं घाल के ल्याऊं। बेबे, रसोई में तो एक भी रोटी ना है, अर मन्ने तो सारयां की बणाई थी, रोटी कित गई? ए, हमने खा ली रोटी, अर बाकी बची ने वे डांगरां आगे गेर दी। डांगरां आगे गेर दी? फिर तो हमने न्यू नहीं बेरा था अक वे भी आवैंगे शहर तै अर रोटी खावैंगे। आ लिया के वो? आ लिए वे तो। तावली आ लिया। न्यू कहते गाड़ी ना मिली अर कल जाऊंगा। उन बातां छोड़ो, मन्ने रोटियां की बताओ, इब इसी गर्मी में फेर बणाऊं? मन्ने ना बेरा, बणा ले फेर। मैं न्यू बूझूं हूँ, जब थम किमे काम करते ही नहीं, तो फिर यो हक किसने दे दिया अक जो सामान धरा है वो भी ठा ठा बाहर कर द्यो? घणी स्याणी ना बणे, ठीक? तेरा ए आदमी कह दे है, मेरे तै बासी टूक द्यो हो, मैं सोची ले चाट में गेर द्यूं सूं। वो तो कदे ना कहता या बात, अक बासी टूक द्यो हो, जिसी मिले उसी खा ले है, पर जो मिले वे भी तो ना छोड़ो थम। फिर तेरा के घर तै नाज लागे सै, जा सेक ले और। सेक तो लूंगी अर सेकूंगी, पर मैं तो अफसोस आवे है कि इसे काम भी कर सको हो, अर जबकि थमने बेरा था वो रोटी ना खा के गया। किसे काम कर दिए? के कहणा चाहवे तू? हम तमने भूखा राखां हां? और के करोगे इसते बाद? यो तो मुंह में तै गासिया खोसण आली बात होगी कि माणस की रोटी धरी है अर ठा के डांगरां आगे गेर दी। ए घणी ना बोले, उनमें कीड़ी चढ़ गई थी, चौपड़ के धर दे सै, न्यू तो देखे कोनी गर्मी का मौसम सै। अच्छा, और दिन तो कदे ना चढ़ी कीड़ी, आज बहुत सुगंध आई उनने, अक रोटी धरी है। ए, तू मेरा दिमाग तो खराब करे मना। अरे एक बात सुन, जे हम थारा गासिया खोसां हां, तो जा, चली जा उरे तै, क्यों रह रही है उरे? अच्छा, क्यों ना रहूं? घर है। अर पहली बात या, ना घर थारा, इब घर बाबू और माँ का सै, जब तक वे चाहवेंगे, जब तक हम उरे रहवांगे। माँ तो कोनी चाहती, अर बाबू थमने भोळो राख्या सै, अर घर म्हारा सै, क्योंकि बाबू मेरा सै। आगी समझ में? हमने किम्मे ना भोळो राख्या, अर ना म्हारे में मेर तेर। ये अर जेठ जी तो साथ पले बढ़े हैं, सागी भाई हैं, न्यारे न्यारे कोनी। सागी तो वो होया करे जो एक माँ का पेट तै लिकड़े। ठीक है, मान ली, एक माँ के पेट तै ना निकले, पर एक दादा की औलाद तो हैं, अर वे भी सगे भाई होते होंगे। पर बस थारे मन में फर्क आ रहा है, और कोई बात कोनी। ए रिश्ते खून के होया करे, मन्ने मत समझा, जा लिकड़ उरे तै, लिकड़ पाथ ले, आगी उरे जरा लगाण। ना खाण ना खाण दे ये, इसे सै। भी गए बाट देख के। सुणा है के? हाँ। आ जाओ, रोटी खा ल्यो। जल्दी याद आ गई रोटी की तने? ना, बनाण लाग गई थी, ज्यादा वार होगी। मेरी तो आंख भी लग गई बाट देखते देखते। कोई बात ना, आ जाओ। बनाण लग गई थी? हाँ। सवेरे तो न्यू कह दी खा के चल जाओ, रोटी बना रखी है। तो रोटी तो बनाई ही थी, बेबे ने डांगरां आगे गेर दी। उनने क्यों डांगरां आगे गेर दी? उन्हें बेरा कोन्या मैं रोटी खाऊंगा? बेरा था जब तो गेर दी, ये तो हमने बेरा कोन्या उनका। यार प्रिया, ये बात बहुत आगे बढ़ण लाग रही है यार भाभी यार की। फिर मन्ने तो आप तै कही थी शुरू में कि बात बहुत आगे बढ़ेंगी, अर यो तो किमे भी कोन्या। छोड़ो इब इन बातां ने, आ जाओ रोटी खा ल्यो। मन्ने बाबू तै बात करनी पड़ेगी दोबारा लागे। ठीक सै, पहले रोटी खा ल्यो, फिर बाबू तै बात कर लियो। चल, आ जा। बाबू, माँ कित सै? बेटा, तेरी माँ सुरेश तै घेर में है। ठीक सै बाबू। देख, न्यू कह सै तेरा बाबू तै, अक वे काम करें सैं। देखिए, खोरियां के डिकड़े भी ना काढे, अर क्यूकर फूही लागण हो रही सै खोर में। माँ। हाँ। तू थी वो विक्की आ लिया सै। फिर के करूं? करणा के था माँ, वो किमे सामान समून ना ल्याया। बाबू न्यू कहता ना, काम करे है, काम करे है। ये बाबू बूझ लेगा के काम करके आया है। हाँ, ये गया तो वो सामान लेण ताई था, बाखर बुखर ना लेके आया। किमे ना लेके आया, खाली हाथ आया सै। और एक बात और, ना पैसा का हिसाब दिया सै। और वो तो 25,000 रुपये लेके गया था। वो तो तू ही जाणे, हिसाब क्यों ना दिया। ठीक सै, चलो तो तम घरां, मैं बूझूं सूं तेरे बाबू ने, के करया सोना 25,000 रुपया का? अरे माँ, बुझे कद गी, बाबू आ रहे सैं, इबे बुझ ली, चल। आ लिया? और। चल ते, आ जाओ। आ लिया तू? आ लिया, मन्नै तो कही आण वाली। कही आण वाली। वो विक्की भी आ रहा सै। विक्की आ लिया? हाँ, के मना सामान समून लेके आया वो। बताई भी कोन्या उसने मेरे ते। क्यों बतावै था? 25,000 गोज में घल रहे सैं, तेरे तै बताने की क्या जरूरत रहगी उसने? एक तो दिमाग ने ठीक रखा कर, मैं बाहर जा रहा था, दे देगा हिसाब किताब। तो बाबू, बुला के ले ले उस पे हिसाब है। न्यू क्यूकर बुला ले, वो तो एक लाडला बेटा सै। घणे चौधरी मन्ना बणो तुम दोनों। विक्की रे, ओ विक्की। हाँ बाबू। के बात बेटा, सामान नहीं ले आया तू? बाबू, गाड़ी कोनी मिली आज, काल मिलेगी गाड़ी। देख लिया, तू तो खामखा शक करी थी छोरे के ऊपर। मैं शक ना कर रही थी, बात या सै के हिसाब किताब तो लेणा चाहिए, अक पैसे लेके जा रहा था। माँ, हिसाब किताब ने के मैं नाटूं, मैं आया जब बाबू घर ने कोन था। फेर इसा तो हो ना सकता, अक तू बाजार में जावै अर खर्च ना करके आवै। बेटा, जितने रुपये बच रहे सैं ना, इन्हें हिसाब किताब दे दे। हिसाब किताब के बाबू, मेरे क्या खर्च होंगे? न्यू के न्यू 25,000 रुपये दिए थे, वे धरे हैं। सुन ली बे, न्यू करिए, अलमारी में धर दिए बेटा, मेरे आली में। मन्ने फिर दे दिए बाबू रुपये। यो काम तो बढ़िया कर दिया बेटा तने। के बेरा मैं किंघे जा रहा हूँ और पाछे तने जाणा पड़ ज्या। ठीक सै, संभाल के धर दियो ना पैसा ने। माँ, संभाल के धर राखे हैं, कमरा में तो कौन लेगा? संभाल के धर देगी, तू पागल सै के? ठीक सै, जाओ कर लो अपना काम ही बे। जा बेटा। अर डिम्पल, वो घेर के ना संभाल ले तू भी, मेरे तो सिर में दर्द हो रहा सै बेटी। ठीक सै माँ। तेरे तो सिर में दर्द बहुत घणा हो सै। के बात है? और? हो नहीं जा, माणस होंगी मैं भी। ना। सिमट की तो ना बण री। कैंची की ढाल जब जुबान चाले तेरी, जब कड़े चल्या जा सिर का दर्द। मेरे सिर में तो दर्द तन्ने कर राख्या सै, घणी तो कहवावै मन्नै। गूठा दे दे ना मन्नै। क्यों दे दूं? खड़ी हो ले, लोटण दे मन्नै। हट। मन्नै क्यां तै ल्याई उरे? धीरे बोल ले, कोई सुन लेगा। काम की बात करनी थी तेरे तै मन्नै। के बात करनी थी? तन्नै सुनी नहीं, उसने उस प्रिया ते दे दिए सारे रुपये और उसने ठा के धर लिए। सुनी तो मन्नै भी है। जब तू मेरा साथ देवे ना, तो वे रुपये अपणे धोरै आ सकै हैं। नू कुकर? न्यू क्यूकर के, रात में सब सो जाएंगे और चाबी का मन्नै बेरा ए सै, मैं काढ लूंगी रुपये और नाम उसका लगा देंगे। तू पागल हो रही के? घर में तै रुपये लिकड़ेंगे ना, तो नाम सारयां का आओगा। सारयां का क्यों आओगा? उसने धर राखे हैं, उसका एकली का नाम आओगा। अर जै माँ बाबू ने अपणे पे पूछ ली फेर? पूछ ली तो नट जावांगे आपां, हमने कोन बेरा, जिसने धरे थे उससे पूछो। ठीक सै, देख लिए बाकी। मन्नै देख लिया, बस तू हाँ ना भर लिए, अक मन्नै बेरा सै। ना, मैं तो क्यां ना हाँ भरूँ था, तू ए नाटगी तो। कदे बाबू छो म्ह आके बूझ अर नू कह दे, हाँ बाबू, मन्नै बेरा सै, इसने काढे सै। ना, मैं कोन भरूँ हाँ। ठीक सै। तू करया काम फिर। के काम करणा है माँ, सारा करगी। चाल कर। किस कर जाओगे? खेत में जाऊँ यार। ठीक है, थोड़ी तावळ करके आ जियो। के बात? आज मेरा भाई आओगा, पाछली बार आया जब भी ना मिले आप। चलो, इब तो जाणा पड़ा, निपटा काम जल्दी आऊंगा, फिर आके शहर में भी जाणा मन्नै। ठीक सै, जाओ। ठीक सै। और के, नहीं भाई न्यू कह देगा, आऊँ जब रिश्तेदार गायब मिले है, आज मिल लेंगे। माँ, कल वो राकेश आया था, बाबू पूछ लेंदे क्या के रुपये? हाँ, के रहा, दे गया वो पीसे? हाँ, रुपये दे गया, ब्याज रह गया बस। कै दिन में तो के रुपये आए हैं, और वो ब्याज के ऊपर फेर अटका के खड़ा हो गया। दे जाएगा दो चार दिन। ठीक सै। हाँ ए, तू वा चाह बणा के ल्यावै थी, लिया ना, चाह होगी के बीरबल की खिचड़ी? के करण लाग रही सै? बाबू, जाऊँ मैं खेत में। थोड़ी यार पाछे चले जाइए, चाय बनने लग रही है। ना बाबू, लेट हो जाऊंगा फिर, मन्नै उल्टा भी जल्दी आणा भाई। चल ना एक बार चलना खेत में, मन्नै जल्दी आणा आज। ओ भाई, मन्नै तेरे तै कई बार कह राखी है, मेरे तै काम की मत कह्या कर। कमाल हो गया भाई तेरा आगे तो। सारा काम इसा के सीम राख्या है के? ये अपणे लाल ने क्यों ना कहती हो चले जा खेत में? बेटा, के काम था तन्नै? काम तो के था बाबू, वो प्रिया का भाई आओगा आज। पिछली बार आया था जब भी मैं कोनी मिल्या, मखा ले इब को तो मिल लूंगा कम से कम। ठीक सै, तो जा खेत में, और सारा काम करने की जरूरत ना है, अपणा छोड़ आइए बीच में। ठीक सै बाबू। दूसरे दिन आड़ै आए खड़े रह सैं, फेर ना के लिकड़ रहा सै, के पा रहा सै इसा उन आड़ै। ठीक कह सै माँ, भाई तो मेरे भी सै, वे तो ना आते रोज रोज। फिर प्यार सै दोनों भाण भाइयां का मिलाप सै, जाती आ जा है। और सारे भाइयां बस की थोड़ी सै भाण की ससुराड़ आण का और सारे फर्ज पुगाण का। ये क्यूकर बहू कै ताने मारण लाग रहा सै? इब ताईं तो छोरे के पाछे लगे रहा करता, ये बहू का भी सर हो गया। माँ, उन दोनुआं की वजह तै है ना, हमने दोनुआं नै सुणनी पड़ रही है। वो तो दिखण लाग रहा सै बेटा, पाणी सिर तै ऊपर जा लिया सै, इनका तो किमे न किमे राह करणा ही पड़ेगा। देख ले माँ, कितनी सुणा के गया है बाबू, मन्ने कौन सी गलत कह दी? मेरे भाई न्यू धक्के खाते ना हांडैं। ए ठीक सै, ले चा दे दे, पहले दिमाग खराब हो रहा सै। ये बूढ़े नै तो कती हद कर दी। मेरे तै होया करै, पर इतनी ना होया करै, अक अपणे पेटक्यां नै भूल ज्या। माँ, मैं तो बोल पड़ूं ना, तो बाबू नू लागै जणू खाण नै आऊं उसनै। बेरा ना इसा के संघार राख्या सै, अक वो ए वे दिखैं सैं बहू बेटा। ठीक है साहब। हाँ, बस बढ़िया एकदम। ठीक है, चाहिए। आजा अमित, बैठ। बैठिए। सुणा है के? तेरा भाई आ गया, आजा। अमित, आ गया? आ गया फिर, आ जा। और ठीक सै भाई? सब बढ़िया भाई, तेरी बता। बस, मैं भी ठीक सूं। माँ बाबू ठीक सैं घर नै? माँ बाबू ठीक सैं जीजी। और डिम्पल, राम राम भाई। राम राम। मौसी राम राम। राम राम बेटा। आ गया? आ गया मौसी। बैठो। ठीक ठाक सै ना सब? सब ठीक ठाक है मौसी, बैठो। आए, खड़े खड़े रखेगी, अक किमे चा पाणी भी प्यावेगी? ना माँ, चाय बणाऊं, बस इब्बे आया ही है। और बेटा, घर में सब ठीक ठाक सैं? माँ, ठीक ठाक के पावेंगे, इस तै न्यू बूझ, के काम आया सै? भाभी, के बता कोनी सकता, इसकी भाण का घर है, आ गया तो के बात होगी? फिर देवर छोह में क्यों आवै है, मन्ने तो बूझी ए सै। न्यू तो चाहे आओ, पर न्यू तीसरे दिन। बेबे, मैं तो प्रिया तै मिलण आया था, उसनै तो टेम लागता ना 2-4 दिन मिल के आण का। अरे रोक किन्ने राखी सै, ले जाया करी। अमित, चल भीतर बैठां आपां। देख्या माँ? माँ, देख साला ए कितना आंधा हो रहा है, नू भी ना दिखता कि बड़ा भाई खड़्या है। हाँ भाई, उन्नै क्यों दिखेगी? अर किमे दिखै, तेरा बाप ना देखण देता। मेरे बाबू नै तो सिर पर चढ़ा राख्या घणा यो। या तो सही। कित गए वे? कित जां थे? ले गए तेरा खसम अपणे कमरे में, बैठण दो सो तमे। ठीक सै माँ, ल्यो, थम तो चा ले ल्यो। प्या ले अपणे भाई नै, हमनै जरूरत ना सै। माँ, फिर मन्ने बणा दी, ले ले एक एक कप। फिर बूझ के बणाई थी तन्ने? मैं कोनी पीऊँ, जा ले जा। पी ले, के के घर तै पीसे आ रहे हैं, अक 2 दिन के घर तै आवै सै। माँ, मन्ने को स्वाद लागै ना उसके हाथ की। ठीक सै, अपणी बणा ले तैं। अपणे भाई के नाम की तो किसी दूध में पत्ती गेर दी सै। अब तू कह दे, उस टाइम देख्या कर किसी बणै है। काली पीली। या तो बात सबनै दिखै सै, आंधे कोन्या हम। रिश्तेदार, के बात है? मौसी इस तरह क्यूकर बात करे थी? अमित, तन्नै तो बेरा है मेरी ताई का स्वभाव का यार। स्वभाव का तो बेरा है, पर तम तो इन्नै माँ बाप ही तो मानो। मानां तो हाँ, फिर भी अपणे तो अपणे हो हैं। और अमित, घर में सब ठीक सै ना भाई? ठीक सै प्रिया, तू बता। चा ले ले। तो चा पी लो, चा। मैं भी ठीक सूं भाई, बस। फिर 2-4 दिन चाल्लेगी के? ना भाई, कित है टेम? तन्नै बेरा है, तड़के पहले खेत में चले जां हैं, फेर आवैं दोपहर में, सांझी फेर चले जां हैं, बहुत घणा काम हो जा है। टेम तो जीजी इसा लागै जिमदे सी सबनै। या तो सही भाई, अर इब घर लाग गया मेरे भी, न्यू घर छोड़े थोड़ी पार पड़ेगी। भाई घर तो सबके लाग जाए। फिर या मैं भी न्यू सोची दो घड़ी जीजी ती मिल आवां, मैं भी आ रहा था उरे ही। फिर तू डटा कोन्या आज? ना डटूं कोनी जीजी, बाबू एकला दुखी होगा, मन्नै भी घर में बहुत काम हो जावैं। देखियो, पिछली बार भी न्यूए करता आया था, अर इबके भी न्यूए। कोई बात कोनी, इब तो रुक जाएगा, रात रात तो रुकेगा। रिश्तेदार नै तो बेरा है, नहीं तो काम बहुत हो जा है। ठीक सै भाई, चला जाइए, मैं तो ना जोर दूं, अक डट। तो चा तो पी ले फिर, या ठंडी हो है। इस फोन में ही बड़्या रह अगर 24 घंटा, तेरा तो यो सुख भी कोन्या कि बाबू नै हुक्का भर के ल्या के दे दूं। तो बाबू भरवा ले तेरे लाडले पै। इतना जहर मत ना पाला दिमाग में, तेरा भाई सै वो। मन्नै कोनी इसा भाई की जरूरत। मैं कोन्या। हाँ मौसा ठीक है, तो फिर चालूं हूँ मैं। अमित जावै है? हाँ मौसा जाऊँ। प्रिया, बुला ले डिम्पल नै, मौसी नै, फिर जाऊँ भाई मैं। ठीक सै भाई। अरे, 1-2 दिन और रुक जा भाई। ना मौसा, जाणा पड़ेगा, घर में बहुत घणे काम है। ठीक सै बेटा, तेरी मर्जी, मैं के कह सकूं? मर्जी के मौसा, काम बतेरा है घर में। चलो। यो आ गया मौसी और भी। लो मौसी। ठीक सै भाई डिम्पल, चालूं हूँ मैं। ठीक सै भाई। ठीक है भाई जीजी प्रिया। ठीक है साहब। ठीक है साहब। ठीक है साहब। ठीक है। प्रिया, ले मेरे पी ल्या दे, मैं भी शहर में जाऊँ, अमित भी गया इब तो। हाँ, हाँ, इब्बे ले। जल्दी ले जा। विक्की। हाँ बाबू। उरे नै बेटा। अच्छी ढाला हिसाब किताब लगा के जब सामान लेइए। बाबू, हिसाब किताब में आज तक गड़बड़ होई है? उसा आया होगा जिसा भेजोगे। तेरे पे तो बेटा मन्ने पूरा विश्वास है, पर वो संदीप सै ना, वो चोर सै कती। सुणे है के? हाँ। रुपये तो सैं ना अलमारी में। हैं? हाँ। न्यू पैसे कित जांगे यार? मन्ने के बेरा, मन्ने तो थारे आगे ही धरे थे अलमारी में न्यू के न्यू। हाँ, ये के कहण लाग रही सै? 2-4 हजार रुपये ना थे, पूरे 25,000 थे। जाके टोह के ल्या किधर दिए। हाँ, मन्ने भी बेरा 25,000 रुपये थे, पर मन्ने पूरा कमरा छाण लिया, रुपये किते ना पा रे। बेटा, ठंडे दिमाग तै सोच के देख, किते धर के भूल गई होगी तू। ना बाबू, आपके बेटे तै बूझो, मन्ने तो इनके आगे ही धरे थे अर अलमारी में ही धरे थे। आए, घर तै कित जा थे, घर नै तो कोई आया भी कोन्या। आए, तेरा भाई आया था, उसतै तो नहीं दे दिए सैं? देख, किसी बात करण लाग रही सै, वो तो क्यां दी देवै थी यार। अर अपने भाई तै तो मैं अकेली में मिली भी ना, ये साथ थे। अर अपने घर के रुपये न्यू क्यों दूंगी अपने भाई तै? मन्ने के बेरा, जिस दिन तै तेरे हाथ में रुपये आए हैं, जद वो तेरा भाई आया सै। बाबू, किसी किसी बात करें, देखियो ये। जुबान संभाल के बात कर, तू बेरा के कहण लाग रही है, इल्जाम टेकण लाग रही है इसके ऊपर तू। तो बाबू, या के गलत कहवै है? जब बहू ठीक ए कहवै सै, कल तै तन्ने रुपये ल्याके दिए, आज ही का भाई आ गया, अर आज ये पीसे खू गए, रुपये जा थे किते? देख लिया माँ, बाबू के लाडले बहू बेटे हैं काम है। और बणा ले चौधरी इनने, खो दिए ने रुपये। हद होगी सै, मन्ने ना बेरा था अक मैं सांप ने दूध प्याण लाग रही सूं। जुल्म कर दिया इनने तो कती ए। के जुल्म कर दिया? किते धर के भूल रही होगी, चोर थोड़ी सै मेरी बहू। फिर बाबू या नाटण लाग रही रे, कोन पाए इसने रुपये? धरे किते थे, ल्यांदी क्यों ना काढ के ने? रो मतना, देख, इबी भी ध्यान लगा ले, किते धर दिए होंगे बेटा तन्ने। ना बाबू, मेरे ढंग तै ध्यान है, मन्ने अलमारी के सिवाय किते रुपये ना धरे। अर माँ। ए, तेरी अलमारी कै हाथ कुण लगावै था? हमने तो जाते कोन्या, अगर हमने ठा लिए होवे। माँ, मैं तो ताले कुच्ची भी ना करती, जब कोई हाथ ना लगावै था तो। हम तो तेरे कमरे में बड़ते भी कोन्या। माँ, बहुत हो लिया इब, ठीक है, इसी इसी ना कह। अच्छा, पैसे घर तै जां और कहूँ भी कोन्या। तो माँ, हमने चोर रखेंगे तो इसी बात करण लाग रही है, बता। तब पीसे गए किते, ले दो नहीं बे। बाबू, फिर इसका मतलब हम चोर हाँ? हाँ, सो तम चोर है, और चोर ने चोर ना कहवे तो के कहवे? अरे तू के कहण लाग रही सै? ठीक कहूँ सूं मैं। बाबू, सही ए कहे माँ, और चोरां का ने इस घर में कोई काम कोनी। कित जागा बेटा तू? जाणा तो था ही बाबू एक दिन, या तो दिखण लाग रही थी। ना बेटा, गलत बात है। अरे इन छोटी छोटी बातां पे घर छोड़ के थोड़ी जाया करे। छोटी बात सै बाबू या? अरे 25,000 रुपये बात सै, के बात होगी जब खू गए होंगे किते? अच्छा, 25,000 रूखां कै लागै सै? चल प्रिया। के बात कहण लाग रहा बेटा? तू एकला जागा, मेरा जी क्यूकर लागेगा? इनके धोरै तो मैं कती भी ना रहूं, और तेरे बिना मैं रह सकूं के? बाबू, ये भी तो तेरी औलाद है, फिर के बात होगी? मन्ने कोन्या जरूरत इसी औलाद की। ना बाबू, तम म्हारी गेल्यां के करोगे? म्हारा के कोई ठिकाणा सै? अर न्यू भी, थारे अपने बेटे बहू तो ये हैं, ये करेंगे सेवा पाणी, इनके धोरै ही रहो। न्यू क्यों कह बेटा, थारा ठिकाणा को रहा? थारा ठिकाणा मैं सूं, अर जड़ै मेरे बेटे बहू रहंगे, उड़ै रहूंगा मैं, अर रहे अपने इस घर में, हमने जरूरत कोना इसे घर की। चल बेटा, आजा। ठीक हो गया माँ, तो छुट्या पेंडा। अरे दिखण लाग रहा, जरूर इननै अपने भाई तै दिए सै ना ये 100-100 रुपये, 10-10 रुपये देण आला का भाई, आज 100-100 के क्यों दे के जा था? माँ, वो तो ठीक सै चले गए, फिर बाबू भी तो चला गया इनके गेल। ए ठीक सै, चल्या गया तै, कड़ै जाण नै ठिकाणा सै, उननै पटू कोन्या, आ जाएगा दो चार दिन में धक्के खा के नै। माँ, ठीक सै, वे तो चली गई, मन्ने एक बात करणी थी तेरे तै। हाँ बता, के बात सै? माँ, यो चोरी का इल्जाम मन्ने उन पर लगाया है, चोरी कोनी हुई अपणे। तन्ने लगवाया है? मतलब? माँ, जब हमने नू बेरा पाट्या ने अक वे रपिये प्रिया धोरै हैं, तो हमने दोनों ने प्लान बणाया था, अक रपिये तो ठा ल्यांगे हम, इल्जाम लगा देंगे उन दोनों पे। अर माँ, रहा सहा ना मौका उसके भाई ने दे ही दिया, वो आ गया घर ने। अरे, वो तो बहुत बढ़िया काम होया। मैं तो सोचती रहगी और तमने करके दिखा दिया। और के माँ, बस इब बाबू उल्टा आ जाओ। माँ। ठीक सै, आ जाएगा धक्के खा के। सांप भी मर गया और लाठी भी कोन टूटी। ठीक सै बेटा, बढ़िया हो गया यो तो। ठीक सै, तू चाह बणा ले माँ खातर। ठीक सै, ल्याऊं सूं। अर चाह के, आज तो हलवा ए बणवा दो। ठीक सै माँ, वो भी बणवा लिए तू। बेटा, ये बाड़े रवांगे। बाबू, किस तरह रवांगे उरे? अरे, किसी बात कर रहा है? मेरा तो बचपन गुजरा है आड़े। ठीक सै बाबू, लो, थारा बचपन लिकड़ गया, म्हारा भी लिकड़ जाए। अरे, मन्ने इस बहू पे विश्वास है, अपने संस्कार तै ना इस मकान का स्वर्ग बना देगी। हाँ बाबू, बैठो। कई दिन तक बंद है मकान, थोड़ा साफ सफाई कर ले। ठीक सै बाबू। बैठो आप, हम कर लें साफ सफाई। देख, सब कुछ करते करते भी एक पल में बेगाना कर दिया ना। जै यो घर ना होता, तो अपने बालकां नै कित लेके बड़ता। ठीक सै भगवान, इसी तेरी मर्जी। जिसा टाइम हो आदमी नै, उसा काढ लेणा चाहिए। सुणै है के? होगी सफाई सारी? हाँ, लगभग सारी होगी, बस रसोई का सामान ल्याणा बाकी है, वो ल्या दियो जाके। तो ल्या दूंगा सामान तो मैं, लिस्ट बना के दे दे, ल्या। पर न्यू बताओ, सामान ल्याओगे क्यूकर? ना अपने धोरै रपिये, ना बाबू ल्याया। बावली, क्यों टेंशन ले रही है इस चीज की तू? पैसे तो कोनी, बाबू नै अर मन्नै इतनी इज्जत तो बणा राखी है गाम में कि हम जाके सामान ल्या सकां हां। ठीक सै, ल्या दे थोड़ा बहुत। न्यू है, काम मिलेगा किमे, जद दे देंगे उल्टे। कोई बात कोनी, टेंशन ना ले तैं, कर ले थोड़ा बहुत काम रह रहा हो, हैं? ठीक सै। देख, आज किसा दिन आ गया, ना तो कितने ठाठ बाट थे। सही कही है किसे नै, कद्दे ना बेरा लागता माणस का के टेम आ जा। देख ले बेटा, घर में कितना टोटा है, अर फिर भी म्हारे गैल कंधे तै कंधा मिला के साथ खड़ी है बहू। बाबू, ये तो इसके माँ बाप के दिए हुए संस्कार हैं। बहुत भले घर की है, ना तो आज का टाइम देख के, इतना टोटा देख के पाछै कोई हो छोड़ के चले जा। सब अपने अपने कर्म है बाबू। बहुत भले कर्म करे हैं। अर तू भी रोटी खा ले। हाँ, खाऊंगा बाबू। सुणै है के? ले बर्तन ले जा, खा ली बाबू नै रोटी। अर मेरे और रोटी घाल दे। बेटा, दुखी तो नहीं हो रही है? ना ना बाबू, दुखी क्यों होऊं थी? अर आप साथ हो तो फिर किस चीज का दुख? मैं न्यू कहूँ थी, पाणी गरम धर राख्या आपका, नहा लो, आपकी थोड़ी तबीयत खराब सै। ठीक सै बेटा। कर लो बाबू आराम से, मैं भी खा लूँ रोटी, हैं? देख ले रे, चाह का टाइम हो रहा सै, चाह भी ना बणा ली इब ताईं। तो माँ, किमे काम लाग रही होगी, खाली तो कोनी बैठी वा। इसी के काम लाग रही थी, चाह के टाइम पे चाय होया करे, और काम पाछे भी हो जा। डिम्पल है, ए डिम्पल है। ये क्यां कै लाग रही सै? दो घूंट चा बणा दे नै। माँ, मेरे लत्ते हैं ना, उनकै प्रेस करूँ थी, अर तन्नै बीच में ही बुला ली, वो काम भी छुड़वा दिया। तू न्यू कर, वे कासण जूठे पड़े, उननै मांज ले। हाँ ए, मैं कासण मांजूंगी? क्यों माँ, हाथ थोड़ी ना घिसैं कासण मांज्यां तै। हाँ ए, हाथ घिसण की ना कहती, तेरी कोसी काकी ताई नै देख ली, तै न्यू कहवेंगी, बहू के आगै कासण मांजै सै। अच्छा, जद तू खावै जद ना आवैं देखण नै। अरे माँ, उनकै आगै तू सारा करे जाया करती। देख भाई, और बात सारी, देखे उन्नै कदे अपणी जूठी थाली कोना ठवाई मेरे तै। आज माँ, तन्नै उनकी मेर बड़ी आण लागी। भाई, न्यू मन्या कहवै, जो बात सै ना जी बळ सै, वो ए बळ कही जाएगी। माँ, इतनी तो तू बूढ़ी भी ना हो रही, ठीक सै, इतना तो करवा सकै गैल लाग के नै। ए बूढ़ी ना हो रही तै, बहू वाली तो हो रही सूं। अच्छा, उसकै आगै ना कही ये बात तन्नै कदे भी? तेरी आंख्यां आगै थी ना वा, उन्नै कदे मेरे तै काम कोना करवाया। ना करवाया, आगै आगै करया करती, कहण की जरूरत ना पड़या करती। मन्नै तो को काम करया ना उसके आगै। ठीक सै माँ, आज कहवै है या बात तो, अर सीधी बात सै माँ, मैं तो मेरे कपड़ां कै प्रेस करूँ हूँ, तेरा जी करै ना तो कासण मांज ले अर बणा के पी ले। इसी हाथ पै हाथ धर के तो मैं इब्बे भी ना बैठती, थोड़ा बहुत जिसा मेरे तै हो सै उसा करूँ ए सूं। तो माँ, कर लिया कर भी, या भी काम लागी रहवै साबत दिन, खाली कोन रहंदी। तन्नै ए काम तै दिखै सै, मेरा करया होड़ कोनी दिखता। आया सै रांड का गुलाम है। ठीक कह सैं, जब आदमी चल्या जा ना, तो लुगाई की कदर आपै कम हो जा सै। अर या तो मन्नै अपणे हाथां करवा ली। काम तो सारा निमट गया ले घेर का। डिम्पल ए, ए डिम्पल ए। हाँ, के हो गया? ए बेटी, दो रोटी घाल दे नै, मैं गोली ले लूंगी। हमनै तो दोनों नै मैगी बणा के खा ली। जै तन्नै रोटी खाणी सै ना, तो वा रसोई रही, जा बणा ले अर खा ले। हाँ ए, मेरी कड़ै आसिंग सै, कई दिन तै तो ताप चढ़ण लाग रह्या सै, अर फेर सारा घर का काम है। अच्छा, बाहर घूमणा जब तो बड़ी आसन हो जा तेरी, हैं? हाँ ए बेटी, काम तै न्यारी मैं कित बाहर जा सूं, तू तो इसी ढाळा करे सै, जणू मैं तो बेरा ना कित के तीर्थ यात्रा घूम आई हो। अच्छा, तो ये ख्वाब अधूरे रह रहे हैं तेरे, अक तीरथ पे जागी तू, इब तो तेरी चिहाणियां में जाण की उम्र हो रही सै। ए बेटी, मैं तो क्याहें के ख्वाब ना देखती, मैं तो न्यू चाहूँ हूँ दो रोटी टाइम पे मिल जाओ, बस इसतै बड्डा यो ए तीरथ सै मेरा तै। तो माँ, बणा लिया कर अर खा लिया कर, कौण से तेरे टूट रहे हैं? अरे यो घर मिल रह्या, यो कम सै के? वाह बेटा, तू भी बड़ा खड़ा खड़ा सुणे है, तेरी बहू तो मन्नै चिहाणियां में घालै सै। माँ, तो या कौण सी गलत बोली है? तेरा उम्र के हिसाब तै बात कही है इसने भी। ठीक कह सै बेटा, इब तो तन्नै सारी ये बात इसकी ठीक लागै सै। मैं ए बावली थी जो थारे खातर मन्नै, अरे जिसकी गैल पल्ला पकड़ के आई, उस माणस की भी कदर ना करी, वो भी काढ दिया घर तै। माँ, उसने कोनी करी तेरी कदर तो। अरे हमने कोनी कही काढ दे, आप गया था, रोक्या क्यों ना तन्नै? ठीक ए कहवै था वो, रोवेगी एक दिन माथा हाथ धर के नै। रोवां तो हम सां, बूढ़ी बीमार पड़ी सै, बेरा ना कद पैंडा छुटेगा। ठीक कह सै बेटी, बोझ होगी मैं थारे ऊपर। तू चाल नै, इसकी तो आदत हो रही बैंडण की। रुक जा तू, चाल। के करेगा चाल के? मन्नै आज इसतै बात करणी है, के चाहवै है या? बोल, सेवा करूं के तेरी, हैं? ए बेटी, किसी बात करे सै, सेवा करण आले तै ही घर तै जा लिए। अच्छा माँ, खावै म्हारा अर गुण गावै उनके तू इबे। अरे उनने के गुण गाऊंगी, जो गुण लायक होगा वो के तै कही ए जागी। अच्छा, वे अच्छे लागैं नै तन्नै, न्यू कर, खड़ी हो उनने धोरै जा, वे करेंगे तेरी सेवा। म्हारे तै ना होती। और कित जाएगी? जा लिकड़, हमने कोन जरूरत इसी माँ की। जा, जा, देखेंगे है। ये तो काकी गैल बहुत गलत बर्ताव कर रहे हैं। अरे तो काकी ने बाहर काढ रहे हैं। इबे भाई विक्की ने बताऊं जाके। जा, रो के दिखा, निकल बेटा। अरे कित जाऊंगी मैं? अरे, इतने लागे से ना तने, अब बड़ मारे करना है, बता दी। हे भगवान, देख, मन्ने इन बाळकां खातर के ना करया। अपणा गऊ जिसे तो आदमी के ठोकर मार दी। अरे इसे सूधे बाळक दुखी करे मन्ने। मेरे कर्मां का फल मेरे आगे आ रहा है। कित जाऊं मैं, मन्ने के ठिकाणा है। बैठो बाबू। सुणै है के? तकिया लाइए एक बार। अरे रहण दे तकिए। ये एक एक गोली तो इब्बे लेणी बाबू। बेटा, ठीक। मेरे तै मत समझावे, बहू ने बता दे। मेरा ध्यान ना रहे, किसी काली पीली ब्रेड, किसी किसी गोली से। उनने कह दूंगा, वो आ जाएगा। अरे, ज्यादा टेंशन लेने की जरूरत नहीं है, डॉक्टर नाटी है, ठीक है? टेंशन तो के लेनी, बुढ़ापे का शरीर सै तो। के बताई डॉक्टर ने? वाए बताई है, न्यू बोले टेंशन लेवे है, ज्यादा भड़क राखे दिमाग में। बाबू, क्यों टेंशन लियो हो? मैं तो बेटा, तुम दोनों दिखो हो ना, थोड़ी टेंशन सी हो जाए। देख, कितना भरा पूरा परिवार था, अब कित आड़े पड़े हम। हाँ बाबू, या तो सही, पर वो कह्या करे ना, आंगलियां तै नू दूर ना होया करे, सब किमे ठीक हो जाएगा। ले, एक एक गोली दे दिए, सवेरे शाम दोनों टाइम वाली दे दिए मन्ने, ठीक है? और शाम में टाइम पे दे दिए। ठीक सै जी। भगवान इसे बेटा बहू सब ने दे। बाबू, क्यों मन नू करया करे तू? नू ना करे, सब सही हो जाएगा, भड़क ना लिया कर ज्यादा। ताऊ, ताऊ। हाँ बेटा। मैं घर गया था। बेटा, मरण दे उसने, वा इसे लायक सै। बाबू, इसी बात क्यों कहो हो? माँ सै वा म्हारी। हाँ बाबू, अर आज हम काम नहीं आवांगे तो कौन काम आवेगा? चलो ने। उसने कर्म इसे कर रखे हैं और उन कर्मां की सजा मिलण लाग रही है उसने। बाबू, चल ने। काका, खड़े हो ले, जब भाई इतनी कह रहा है तो। चल। घर तै बाहर काढ दी, और के सजा होवे थी? चलो। स्याणी। माँ। खड़ी हो। खड़ी हो। मारे क्यों करे? हमने सारी बात बेरा पाट गया, गोपाल ने सब किमे बता दी मेरे ते। और चल भीतर चल लांगे। ना जी, इब अपणा भीतर कुछ ना रहा। सब किमे अपणा ए सै, तू चाल मेरे गैल एक बे। गेट खोल रे, गेट खोल। के है यो? के है बाबू? हैं? चल। अरे, के है यो? शर्म आवै तने? या बाहर बैठी, घर तै काढोगे इसने तम? माँ, तू उल्टी आगी फेर? और कित जागी या? घर सै इसका, रहवैगी आड़े। छोड़ के गया था, घर बेच के ना गया मैं। पर थम उरे के करण आए सो? भाभी, मेरी माँ ने संभालण आए हाँ। अच्छा, बढ़िया करे, संभालण आ गया। जा ले जा इसने अपने साथ। कित ले जावां? घर सै इसका, आड़े रहगी या। बाबू, हम कोन राखां अर ना म्हारे पर रोटी दी जावे। तू राखणिया कुण है रे? अर कुण तू रोटी देणिया? तो इस घर में रहेगी तो हमें रोटी देवांगे, और कौन देवेगा? किसने कह दी तम इस घर में रहोगे? किसने कह दी तम इस घर में रहोगे? क्यों बाबू, म्हारा घर सै, हम तो रवाएंगे। थारा घर कित आया? घर मेरा सै, मेरे नाम पे सै। अर तम लिकड़ोगे अड़े तै। हम कित जावांगे बाबू लिकड़ के ने? मेरे लखै कित्ते जाओ, मैंने ठेका ले रख्या थारा? जब अपने माँ बाप की सेवा नहीं कर सकते तम, इस घर में रहने के लायक कोन्या। माँ, तू बोलती क्यों ना? देखिए बाबू क्यूकर कहने लाग रहा तेरा छोरा ने। ए, मैं के बोलूं, मेरी तो आंख्यां पे पट्टी पड़ रही थी। मैं न्यू सोचूं थी तम मेरे बहू बेटा सो, पर ना, तम मेरे बहू बेटे कोना। ए, तमने तो मेरे धक्के मार दिए। मेरे बहू बेटे तो ये सैं जिनने मैं आके संभाली सूं, अर मेरी ओड़ तै तम कित्ते जाओ बेबे। इब तम जाओ हो, धक्के मारूं थारे? बाबू, किसी बात करो हो आप? ये भी भाई भाभी हैं, कित जावेंगे बेचारे? अरे भाई भाभी कोना, भाई भाभी के नाम पर कलंक सै। ना बाबू, न्यू ना कहो, गलती इंसान ते ही तो होवे है, इन ते भी होगी। कोई बात ना, माफ कर दो बाबू। बेटा, मन्ने एक बार माफ कर दिए ना, ये दोबारा ये गलती करेंगे, तमने बेरा कोना इनकी। बाबू, ये कित रहेंगे? जड़ै हम रहे थे ना टूटे फूटे झोपड़े में, उड़े जाकर रह लेंगे। और मेरे लखै चाहे कुएं में जाकर मर जाओ ये। भाग जाओ उड़े तै। बाबू। लिकड़ जा। थारे किए की या सजा है। माँ, तू ये कह दे बापू ने, माँ। चुप रह विक्की तू। जो मैंने फैसला लिया वो कति सही लिया सै, इसा गैल इसा होना चाहिए। चल अपने घर ने संभाल। आजा बेटा। मन्ने माफ कर दे जी, बहू बेटा के मोह में मैं आंधी हो रही थी और मन्ने अपने हाथां अपना घर उजाड़ लिया। कोई बात कोना, तू रो मतना, तेरा पछतावा हो गया ना, यो ही बहुत सै बावली। चल आजा घर में चल। अच्छा।